आज के दिन ला कैसे भुलाबो संगवारी हो, एक नहीं दो दो खुशियां एक संग आए हे। का होही आज एकर खास वजह, बने रहो आखिर तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ आप मन के अपन सेतु ब्लॉगर अउ आप मन देखत हव सेतु ब्लॉग। आज मैं आए हूँ अपन मामा के घर, काबर कि आज हवे दोगुना खुशी के दिन। त का हवे एकर राज, वो तो आप मन ला आघू वीडियो म जान। मेहा और मोर माँ मामा घर पहुँच के सबले पहली हाथ पाँव धो के मंदिर म माथा टेकथन और फिर घर के अंदर जाथन। संगवारी हो, घर ला देख के लगिस जैसे भूत बंगला बन गे, पूरा खाली खाली। फिर पता चलिस कि सब्बो झन बड़े मामा के घर चल दे हे। कुछ देर बाद मोर दीदी, जीजा अउ मोर भांचा घलो मन आ जाथे। थोड़ा गप सप, हंसी मजाक के बाद हमन घलो निकल पड़थन बड़े मामा के घर बर। अरे हाँ संगवारी हो, मैं बताए बर भूलेच गे रहेंव। आज डबल खुशी एकर सेती हवे, काबर कि बड़े मामा घर म दो दो लइका के छट्ठी के कार्यक्रम हवे, मतलब एक संग दो दो खुशियाँ। उहाँ पहुँच के सबले पहले थोड़ा बैठ के नाश्ता करथन, फिर शुरू हो जाथे मोर देसी काम, मतलब खाना बांटे के जिम्मेदारी। मैं अउ मोर दो हीरो भाई संतोष अउ रमेश भैया मिलके पूरा जिम्मेदारी निभाथन। काम कम, मस्ती ज्यादा। सब्बो झन ला खाना खवा के अपन जिम्मेदारी पूरा करे के बाद थोड़ा टाइम परिवार संग बिताथन। दीदी, भांजा, भांजी संग हंसी मजाक चलत रहिस। इतना म पता चलथे मोर छोटे भांजा रोवत हे, लगथे वो घलो ब्लॉग म एंट्री चाहत रहिस। फिर मैं बाहर आ जाथों, जिहाँ डीजे सेटअप होवत रहिस। जब तक डीजे चालू नहीं होए रहिस, हम सब पहुंच जाथन छोटे मामा घर। ले मोर मौसा मौसी अउ मोर प्यारी नानी बैठे रहिस। अउ ए देखा मोर हीरोइन भांजी जी, अउ ए हवे मोर छोटे से प्यारा भांजा जी, जो इतना स्माइल करत हे, कितना प्यारा सा। अउ ए बड़े भांजा जी, जेन हमेशा बिजी रहिथे, काबर बिजी रहिथे वो खुद नहीं जाने। अउ ए हवे मोर छोटे भाई, जेला डांस करना बहुत ज्यादा पसंद हवे। इसके मन में बस एक ही बात चलथे, डीजे कब चालू होय और कब मैं नाचे जाऊं। फेर हमन बड़े मामा घर जाथन, जिहाँ डीजे शुरू हो गे रहिस। फेर का, पूरा नाचा गाना, मस्ती धमाल, नाचे में कम, देखे में ज्यादा, काबर कि कैमरा घलो संभालना रहिथे। यही मस्ती और खुशियों के संग आज के हमार ब्लॉग यही खत्म होथे। आज के ब्लॉग में बस यही तक संगवारी हो। अगर वीडियो पसंद आए होही, लाइक, कमेंट, शेयर और मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। और बने रहू आप मन के अपन सेतु ब्लॉगर संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़।